नमस्ते साथियो, में आं कैलाश सरपंच, पंचायत हल्का सुमन, ब्लाक पंचैरी, डिस्ट्रिक्ट उधमपुर। साथियो, अज्ज थुआढ़े आस्तै लेई आया इक खूबसूरत डोगरी गीत। ते पसंद औग ते लाइक, शेयर और कमेंट जरूर करियो। ते साढ़ा चैनल कैलाश सरपंच डोगरी सिंगर गी जरूर सब्सक्राइब करेओ, ते तुसें गी नमीं कोला नमीं वीडियो अपने आप ओह्दे पर आई जाग। ते पेश ऐ थुआढ़े आस्तै इक डोगरी गीत।